জয় শিয়ারাম, জয় হনুমান। সকল ভক্তগণেরা একসাথে বলুন জয় শ্রীরাম, জয় হনুমান। প্রিয় হনুমান ভক্তবৃন্দরা, আমরা প্রত্যেকেই জীবনে অনেক সমস্যার মধ্যে দিয়ে যাই। বিশেষ করে আর্থিক সমস্যা, শারীরিক সমস্যা, সাংসারিক সমস্যা। যে সমস্যাগুলো জীবনে একবার না একবার সম্মুখীন হতেই হয়। এবং যে সকল ভক্তরা হনুমানজির আরাধনা করেন, হনুমানজির সান্নিধ্যে রয়েছেন, সেই সকল ভক্তের দুঃখ কষ্ট ধীরে ধীরে কেটে যায়। বিভিন্ন রাশির জাতক জাতিকাদের বিভিন্ন রকম গ্রহের সমস্যা হয়। গ্রহগত সমস্যার কারণে অনেকটা সমস্যার মধ্যে দিয়ে যেতে হয়। এবং এটাও বিশ্বাস করা হয় শনি গ্রহের কুপ্রভাব কিছুই করতে পারে না সেই সকল জাতক জাতিকাদের যারা হনুমানজির আরাধনা করেন। এই কলিযুগের সর্বশ্রেষ্ঠ এবং জাগ্রত দেবতা হলেন হনুমানজি। লক্ষ লক্ষ কোটি কোটি মানুষ উপকৃত হয় তার দ্বারা। তাই আজকের ভিডিওতে হনুমানজির এমন এক মন্ত্র বলবো, সেই মন্ত্র শুধুমাত্র শ্রবণেই ফল দেয়। আপনি যে কোনো রাশির জাতক জাতিকা হতে পারেন, সমস্যা নেই। জীবনে যে কোনো সমস্যার মধ্যে দিয়ে যাচ্ছেন, হনুমানজিকে মনে মনে জানান আপনার সমস্যার কথা এবং নিয়ম করে, যেমন মা এবং বাবা তার সন্তানকে ভালোবেসে আদর করে লালন পালন করে, ঠিক তেমনই চিন্তা ভাবনা মাথায় নিয়ে এসে প্রত্যেক শনি এবং মঙ্গলবার হনুমানজির পূজা দেন। হনুমানজির মন্দিরে গিয়ে অথবা আপনার বাড়িতে হনুমানজির কোনো চিত্র বা মূর্তি থেকে থাকলে সেখানে পূজা দেন। প্রত্যেক মঙ্গলবার একটা গোটা নারকেল দেবেন এবং শনিবার হনুমানজিকে মিঠা পাতি পান দেবেন। সঙ্গে চামেলি তেলের প্রদীপ অথবা সরিষার তেলের প্রদীপ প্রজ্বলন করবেন এবং মনে মনে এই চিন্তা ক্রমাগত আনবেন যে আপনার সকল সমস্যা, সকল কষ্ট সব কিছু ঠিক হয়ে গেছে হনুমানজির কৃপায়। এবং প্রাণ ভরে মন ভরে হনুমানজিকে ধন্যবাদ জানিয়ে শ্রবণ করুন আজকের এই মন্ত্র। এবং সকল হনুমান ভক্তদের উদ্দেশ্যে জানায় অবশ্যই কমেন্ট বক্সে জয় শ্রীরাম, জয় হনুমান লিখবেন এবং হনুমানজিকে ধন্যবাদ জানাবেন। জয় শ্রীরাম, জয় জয় হনুমান। अतुलितवलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितवलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितवलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितवलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितवलधामं
हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं
धीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि। अतुलित बलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनानम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि।
अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणां धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणां धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणां धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणां धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणां धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं
वानराणाम् अधीशं रघुपति प्रिय भक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणां धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभदेहं दनुजवं पिशानं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं
वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् धीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणाम् अधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलावदेहं दनुजवं पिशानुं ज्ञानिनाम् अग्रगण्यं
सकल गुण निधानं वानराणां धीशं रघुपति प्रिय भक्तं बात जातं नमामि।